आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक बाय डीजे उमेश, सुखीपुर बाजार। बेवफा बना के चल गई अखिया ना हमर सोला। बेवफा बना के चल गई अखिया ना हमर सोला। हमसे कहिले तू खता, हमसे कहिले तू खता। बेवफा बना के चल गई अखिया ना हमर सोला। बेवफा बना के चल गई अखिया ना हमर सोला। ओकरा के चल रही जान से प्यार बावे तब वो बदल गईल दिल पवार कके। ओकरा के चल रही जान से प्यार बाड़े तब वो बदल गईल दिल पवार कके। जे के चहले हम रही, जे के चहले हम रही वो खास ना होला। बेवफा बना के चल गई अखिया ना हमर सोला। बेवफा बना के चल गई अखिया ना हमर सोला। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। राइटर झुन्ना कहे ऐसन बुझात बाटे दिलवा के दर्द अब नाही सहात बाटे। राइटर झुन्ना कहे ऐसन बुझात बाड़े दिलवा के दर्द अब नाही सहात बाड़े। चंदना दिते रात में, चंदना दिते रात में दिलवा ना सोला। बेवफा बना के चल गई अखिया ना हमर सोला। बेवफा बना के चल गई अखिया ना हमर सोला। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।